सिंधी जोकर सिंधी जोकर से ज़्यादा मां कॉमेडी कंदो आहियां। ॾाढो सुठो ॻाल्हि आहे साईं। तो हिन जो गाना ॿुधायो न। अरे बाबा खिली खिली छड़िया थींदो आहे। मां तोखे चैलेंज कंदो, मां तव्हांखे चैलेंज कंदो आहे। ॾाढो सुठो कॉमेडियन आहे भाई। हमारे सिंधी भाइयों के लिए जो आप स्टैंड अप करते हैं, जो गाने आपने जो बीवी को लेकर गाने बनाए हैं, जो मुंजे कारो जो मुंजे कारो छड़े थी न अदे जो मुंजे कारो दादा अल्लाह दादा दादा आंधी जोड़ पियो अल्लाह रे अल्लाह अरे खाली अरे क्या ऐसे ही शादी का गाना भी सुना बनाया हमने। और दूसरा एक गाना है आरती बनाई है। कदे तो वंज पंजे मां वट मूमल थोड़ो रहम खा मुंजी मूमल। कभी तो अपनी माँ के घर में जा, थोड़ा रहम खा मेरे से मेरी प्यारी। सुना है। मैं उम्मीद करता हूँ, मेरी बहुत बहुत शुभकामनाएं। और शादी के लिए सोन का रुपया आपने बताया ना, सोने के रुपए अभी हमने बनाया है। अगट तो लटके घोट जो अगट तो लटके घोट जो किली किली सब थिया लोट पो अगट तो लटके घोट जो किली किली सब थिया लोट पो। ॾाढो सुठो यार, कमाल थी वियो यार। ॾाढो सुठो कमाल थी वियो। ये फुल सिंधी तो ॻाल्हायो साईं। असांखे सिंधी जोकर्स में वठी ईंदासीं तव्हां वटि। अरे बाबा तू पाण ॾाढो सुठो कॉमेडियन आहे, मूंखे ख़बर आहे। तव्हां हिन जा गाना ॿुधंदो आहे खिली खिली चढ़िया थी वेंदो। मां साची ॻाल्हि कंदो, विश्वास करो। हा ॾाढो सुठो एक्टर आहे भाई। मुकेश बाबा तोखे सल्यूट आहे बाबा, सल्यूट। गॉड ब्लेस यू यार।